कुमार्यै नमः। ॐ कन्यकायै नमः। ॐ दुर्गायै नमः। ॐ कात्यायिन्यै नमः। ॐ कृपापूर्णायै नमः। ॐ कल्याण्यै नमः। ॐ सत्यै नमः। ॐ अमलायै नमः। ॐ अन्नपूर्णायै नमः। ॐ श्री बालत्रिपुरसुन्दर्यै नमः। नानाविध परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि। निवेदानन्तरं शुद्धआचरणमणिं समर्पयामि। मध्ये मध्ये अमृतोपाणिं समर्पयामि। अमृताभिधानमसि। Now we have a small dedication to Mother. This is a composition by Swami Tejamananda, and I'll just briefly explain how it is chanted. It is there on your screen. Mathurashisha vandita bhuvi santahiro nandidadini daritosmyaham sodare tvaya पालितोऽस्म्यहं स्वस्तने त्वया शिशुरहं तदा केविनं पठ न श्रुतं मया ते सदा वच शिक्षणे मम न च कदा रुचिः सा त्वया कृता वर्धिता मतिः बालवर्तनं कष्टदायकं मन्यसे तु हर्षकारणं रोगपीडितो यः कदाप्यहं सेवसे तदा माम् अहर्निशं विस्मराम्यहं ते कृतं कथं मत्कृते सदा प्रेम संयुतं पश्यति गुणं सर्वदा मम अवगुणं तु मे नेक्षते कथम् इयमुदारता त्वयि च वर्तते नेतरत्र सा जगति दृश्यते दुर्लभा नहि बान्धवा भुवि जननि दुर्लभा त्वत्समा अयि मातृदेवो यदवश्रुतं मया भावयाम्यहं तच्च सर्वदा मातरि नरो देवमीक्षते सर्वतोऽपि तं स हि निरीक्षते अथ मयार्चनं वन्दनं कृतं तव च कीर्तनं पादसेवनं जननि देव्यहं सर्वदारुणे भक्तिरस्तु मे निश्चला त्वयि अम्ब त्वामहं प्रार्थये सदा आशिषश्च त्वं देहि मे मुदा आशिषश्च त्वं देहि मे मुदा. This whole world is because of the mother only. Mathurashisha vandita bhuvi. And because of this, all living beings are delighted in worship of the mother. No being is possible without mother. Mother is not some other. It's only one. So that is unique. Dharitosmyaham sodare tvaya. In your own stomach you carry it for so long.
without even Okay, that's. But you still have to buy her gifts, okay? Keep that in mind. And not flowers only, a proper gift. Bhakti rastami nishchalatvayi. And so my devotion to you is nishchala, unmoving. Amba tvamaham prarthaye sada. Ashishascha tvam dehi sada. I'm surrendering at your feet. So please always be happy with me. Be pleased with me and bless me. Give me your ashirvad.